मैं वज़ीर मामा के घर के अंदर मौजूद हूँ। अच्छा खासा वसी अरीज़ मैदान में इनका घर है। ये इस दौर में अमीर तरीन गरीब है। इनके अकाउंट में बैंक बैलेंस करोड़ से ज़ायद होने के बावजूद भी ये कसम पुरसी के हालात में लाइफ जी रहे हैं। ये अंकल, हाँ, वज़ीर मिकी अमीर अंकल, लेकिन अपने दौर को गरीबी अंदाज में गुजार रहे हैं। 1 करोड़ 80 लाख समथिंग बताया जा रहा है जो कि इनके अकाउंट में है। तो जनाब, ये कि ये अमीर है, अमीर बासी, लेकिन कसम पुरसी की लाइफ गुजार रहे हैं और आज तक ये तन्हा तन्हा इस मकान के मकीन है। इनके साथ कोई यहाँ पे रह नहीं रहा है। ना इन्होंने शादी की, ना इनके बच्चे हैं और ना ही यह जदीद दौर में जी रहे हैं। कहने का मकसद ये, अगर जदीद दौर में सांस ले रहे हैं, लेकिन पुराने दौर की दिया अभी भी ये यूटिलाइज़ कर रहे हैं। अब यूँ समझ ले कि लाइट चली गई। अब अंकल जो है अपने लिए लाइट का बंदोबस्त कर रहे हैं। बिजली की बगान है मोटा केस। जब भी लाइट चली जाती है, दिया रोशन करते हैं। ये उम्मीद की दिया है। अगरचे उम्र की दिया मध्यम होती जा रही है, लेकिन रोशनी की दिया हमेशा रोशन करते हैं। ये दिलों में हमेशा नफ़रत की बजाय मोहब्बतें बिखेरते रहते हैं, दूसरों का ख्याल रखते हैं, हर एक के साथ सिंसियर हैं, लेकिन बात वहाँ के रुकती है कि आज भी ये अकेले लाइफ जी रहे हैं। बुगाव की मामा सर महमूद इस पर गुहश की ता जिंदगियों क्या की दीवा शेर हिस ता अबद रोशन तान बेचार। टेक्नोलॉजी से दूर, इंसानों की भीड़ से, मशीनी दौर से दूर, तने तनहा इस मकान के ये मकीन है। मैं अंकल से यही गुजारिश कर रहा हूँ, आपके पास पैसे बहुत ज़्यादा हैं, life style change करें, खूब पिएँ, खूब खाना खाएं। कह रहे हैं कि मैं खा नहीं सकता क्योंकि उम्र इस हद तक पहुँच चुकी है। इनके तीन चार चकोरम जायदाद अभी भी है। कुछ ज़मीनें इन्होंने फ़रोख्त की, तने तनहा लाइफ गुजार रहे हैं। लैंड लॉर्ड और बहुत सारे इनके घर के साथ और भी ज़मीनें हैं। तो कहने का मकसद ये है कि ये पुराने लोग हैं, हमारे सकाफ़त के अमीन हैं। अभी भी सादगी के साथ ये लाइफ जो है, इनका लाइफ स्टाइल वही है, लेकिन नए दौर में अगरचे जी रहे हैं, लेकिन इनका लाइफ स्टाइल जो है वो काफ़ी पुराना है। इनका कहना यह था कि आज़ादी के लिए, जब हम आज़ादी की जंग लड़ रहे थे, लाठी चार्ज और क़ैद में भी रखा गया। उसके बाद जाके जो है हमें आज़ादी मिली है। यूँ ही नहीं मिली है हमें आज़ादी। तो ऐसे बुज़ुर्गों ने कुर्बानियाँ दी हैं, कुछ गाज़ी के रूप में। अच्छा जनाब, ये अंकल जो कि माशाल्लाह सेंचुरी उम्र इनकी हो चुकी है, इनका कहना यह है कि वो अपने ज़माने में गद्दों पे सामान लाद के दीर से कई मरतबा वो सामान ला चुके हैं अपने दोस्तों के हमरा। तो जनाब, ये एक तारीख़ है और ऐसा लग रहा है कि हम एक ख्वाब सी वादी में रह रहे हैं। जंगलों से लकड़ियाँ काट के, सोख्ती लकड़ी जो जलाते हैं, वो यहाँ ला के वो बेचते थे। मतलब ये कि कसमपुरसी का दौर था और हार्ड वर्किंग का दौर था। तो ये उसके बाद ये कि ये जवानी की जब बात करते हैं अंकल, तो फरमाते हैं कि आज़ादी में हमारा भी हिस्सा है। जलसों जुलूसों में हम शामिल होते थे और कई बार हमें मार भी पड़ी है। ये अंकल, हाँ, वज़ीर मिकी अमीर अंकल, लेकिन अपने दौर को गरीबी अंदाज में गुजार रहे हैं। जिस तरह मैंने ज़िक्र किया, इनकी बहुत सारी जायदादें हैं और इन्होंने कुछ अपने जायदाद जो है फ़रोख्त करके इनकी निगाहदाश्त, इनका ख्याल रखने के लिए चित्राल के मोतबर शख्सियत, इनका भी हम किसी दिन इंटरव्यू लेंगे। कैमरे की स्क्रीन पर आप देख सकेंगे। ये शख्सियत जो है, ये कारगिल के गाज़ी भी रह चुके हैं। ये इनका ख्याल रख रहे हैं, इनके लिए खाना पका रहे हैं, इनके लिए लकड़ियाँ काट के आग जला रहे हैं इस सख्त सर्दी के मौसम में। आज 17 जनवरी ईसवी सन है 2025, रात के तकरीबन 8:30-9 बज चुके हैं। मैं इनसे पूछ रहा हूँ कि जब आप दीर जाते थे, ज़ाहिर बात है कि भूख तो लगती होगी। तो परचेसिंग के लिए कोई दुकान हुआ करती थी? तो इनका कहना ये कि दुकान हुआ करते थे, लेकिन उसमें पनीर, चीज़ वगैरह ये चीज़ें मिलते थे, तो आर्टिफिशियल चीज़ों का दौर शुरू नहीं हुआ था। अच्छा जनाब, अंकल चियो पुल की बात कर रहे हैं। मौजूदा चियो पुल जो है 1980 में तामीर किया गया है, तो ये आज की बात है, ये पुराने दौर की बात कर रहे हैं, ये उस ज़माने की बात कर रहे हैं कि चट्टानों को मैनुअली, चट्टानों में मैनुअली सुराख करके उसमें सीसा पिघला के डालते थे, फिर अपने हिसाब से जोड़ जाड़ के लकड़ी का पुल उस वक्त बनाते थे। तो ये उस दौर की बात कर रहे हैं। तो जनाब आजकल टेक्नोलॉजी का दौर थे, उस ज़माने में मशीनरी रिसोर्सेज नहीं हुआ करते थे, तो लोग पुल किस तरह बनाते थे, काम काज किस तरह करते थे, लाइफस्टाइल किस तरह गुजारते थे। उम्मीद छे कि सब खैर सुरबोमी हनून अवा खोवार खतानो अंदरेनी मौजूद सूम। खोवार सकाफत अमीन, खोवार सकाफत पहचान, खोवार सकाफत तारीख मिकी जान मसू मौजूद सूर क्या तारुफ मोहताज नो बुज़ुर्ग शहरी और हर दिल अजीज़ शख्सियत स्पा वज़ीर मिकियो दौलत खाना मौजूद सी और वज़ीर मिकियो उम्र लगभग ईशोर साल पूरा बित शेर इस्पा हो जिंदगी गिरू उतार छड़ावन हवाला परानु छतरो हवाला परानु मसाइलन हवाला हनून मंजर कशी को कोशिश करोसी। अस्सलाम वालेकुम मिकी जान। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। जाओ किजा मिकी ता सेहत बराबर? बात जी अल्हम्दुलिल्लाह गोलियां सुना सुजी बात तो मत बा। मिकी जान गिल मिलती कुरा बिको इत्तिफाक विद शेरा यासिनी गिलती कुरा बियुसा गिलतो साइटी गुड गिलती बियुसा गिलती। गिलती या जनाब बियुसम या जनाब आई बात जुड़ी ना या जा गया जनाब बियुस है दिरो बिको है तफसील लो देत की कांद्री वक्त दिरा तो रोज तमे गोरदोगां गानी। मगा कलकत्ता का दिरा तरजुआ। कलकत्ता का बस बिति बगाव तमे। नहीं। देखो पोंग चके नहीं क्या गांजी बगाव तमे। बूट डबड़े। अच्छा जनाब, एक साथ यहाँ इस मोहल्ले में और भी दोस्त रहते थे जिनके पास गद्दे हुआ करते थे मेहनत मजदूरी के लिए, तो ये गद्दों को लेकर एक रात क़याम करते थे कलकत्ता के द्रोश में, उसके बाद ये दीर पहुँच जाते थे, फिर वहाँ से सामान इन गद्दों पे ला के, जिनमें चीनी का ज़िक्र नहीं, उस ज़माने में नमक, कपड़े और भी अशिया खुर्दनोश की जो ज़रूरियात ज़िंदगी की जो बुनियादी चीज़ें हैं उन गद्दों पे लाद के दोबारा चित्राल की तरफ रवाना होते थे, चित्राल का रुख करते थे। हते ज़माना हीम रावलिया ज़्यादा पहुँचते या हीम रावलिया। हिम तब रेटो बहुत मनी क्या बोले अंदर रोज रेटो बड़ा हार। अच्छा, इस पा हर बहन की हनून ज़माना मसाइल सु काफ़ी दो चार ता उमर माशाल्लाह काफ़ी ज़्यादा बिशेर इस्पा देहा नो, बल्कि क्षेत्रा मोतबर मोमर तरीन अवराता की गाता वाते मुझे शुमार बयान इस्पता सर क्या सवाल को सी पुश्तो शेली शेली शिरीन शिरीन लुआन तान शेली अल्फाजा की बयान और उस्पता मशहूर बोसी। शेली शेली लूज बाहर के इस बदल गिन्यान मा जितनी जिनी वाली बात मोहब्बत करे दूधोनी जमींदारी लूज हुई मस्जिद दबा लावते बाहर इमामान पर दबा दो मागो चिकुला नबी अच्छी। चिकुला नबी है। नंतर चिकुला नबी और मित्रांना लूज होय मित्रांना जुनमट boy orot boy मेरोड boy हटला देवतली अस्पताल की आमचे हातांत चाप निकी चाप आमचे मोबायल लू आमचे टीव्ही लू आमचे। अब हनसे हाताम कि माशाअल्लाह परानु दौरा हनसे दियासुस खोवार खतान टीवी निकी रेडियो निकी न 3G न 4G न सोशल मीडिया इस्तेमाल किसान किचा बदे वक्त फाय बिरान। हनसे हमें परानु खतान ए मा ए पाँच कोटी चवला खा हटे चेना वसान वैची छे परानु खतान आम्ही का हाते का मिश्रान लास्ट काम ताके बांध दी दी। अच्छा। दी असुनी अच्छा दुरती गानी स्वतः गदाई करी एमे जाओ हिंदुआना बदल करको वासना बाजारो हिंदुआना सामान बास करी बदल दियो। Pakistan बदल के ना हिंदुआना। अलहदा पहुंचता। कांदुरी की परा जिला कुने हमका आणि बाला कुने परा बाजार हया 2010 वर्ष हिंदू दोत्रो 10 वर्ष एगो सिख करी আছে, एगो हिंदू करी আছে, एगो डोगरा करी আছে। हेच दुकानदार होशो या। अच्छा, चित्रा चित्रा चालू छे, ढाका ढाका कसे होते असेच पण लय सुरा जे हाई गोरी जोश कोई त्यांना लय जास्त लय बचेल आता गोल गोपी को खोल बांधो मी करप जाय। आता हिंदू बाहेर होती को बाजार हिंदुआना दर्या बांध है काम चढा आणि जागोला बांधतो बी असे आता अनुभव सा क्या किरदार होशो पाकिस्तान सौस पाकिस्तान अलहदा कोरी कब सा क्या किरदार होशो या तटमा सा आज़ादी वक्त क्या करो मारता में? आज़ादी वक्त जमींदारी चालते। दाल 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 मेको वाले वाले छात करो सी यार कोई दारा खोजा करो सी। आता जमाना अलबत रोजाना अदरख्त बिको शोय। क्या कुछ दरांग दरान दरान ठीक बड़ी बिको दिरो बगौश तमिया। दिरो दिरो अच्छा गर्दो गानी बगौश या या देर ओ मजदूरी नो छुटी। कांदुरी दफा 20 उस गर्दो गानी दिरो मामा। ए हले कांदुरी चाल बगौश वाला गाज वाले ना। कांदुरी दफा 20 उस इंगा दिरो गर्दो गानी कांदुरी दफा 20 उस। ما بيأسي ما بيأسي ما مرت شيء قيوم شيء محمد إبراهيم شيء ولي الله شيء دنس الله شيء مردولو تاتو شيء بجورة. إبدي بغوش تمي. اي مالگیری با گاف کدوم میدی. हे जमाना क्या लारी दिनो को सोचतनिया दिरो चित्र मुझे। लारी मोठे मोठे कुछ गेला लारी लहान नोट गांजो घेवचे बाबी को भाषा। अच्छा जनाब, ये अंकल जो कि माशाल्लाह सेंचुरी उम्र इनकी हो चुकी है, इनका कहना यह है कि वो अपने ज़माने में गद्दों पे सामान लाद के दीर से कई मरतबा वो सामान ला चुके हैं अपने दोस्तों के हमरा। तो जनाब, ये एक तारीख़ है और ऐसा लग रहा है कि हम एक ख्वाब सी वादी में रह रहे हैं। मिकी हेलो देत की सा दिरार क्या गांगे ओशतमी? त्रुबांगोची बरानांगोची चलेगानांगोची। अच्छा गद्दे पेटिया नांगोची येता नांगोची सामान खूका। कांदू रुपया किराया गाना होता मी आता टेमा? किराया हाटे और दाले हिसाब पुछवा काम पुछवा पैसो हिसाब तुझे क्या। दाड़ेयो कांदरी बाउश त्याते दौरा। हाँ। दाड़ेयो। आ चुना राडो देखा ना गोमान खूब क्या नो क्या गोरदान चरवदाम असुरदान येवदाम मानो 3 रुपये उछे। मानो 3 रुपये। मानो 3 रुपये किराया उछे। अच्छा जनाब, गद्दे पे जो सामान लाद के लाते थे उनमें नमक, कपड़े वगैरह, गंदम शामिल थे, तो एक मन के हिसाब से ये 3 रुपये चार्ज करते थे उस ज़माने में। कांदुरी नफरी भी बगौश में किया था टमा? का जो बैल में का तो बेच का जोड़ में से मुझे भी जो था मालगिरी बा टाप दुनिया और दोबारा तो क्या। पाकिस्तान सौस बाबा तू कांदुरी सलाउ शो आज़ादी वक्त मुल्क आज़ाद बाबा। आज़ाद बाबा कोणता भाषा कोणता? جو سلاو شو البد. ها. جو سلاو شو البد. زياد بوي. لا قدام لا. 20 साल شوي كقبل. अच्छा जनाब, जब ये आज़ादी हमें मिली थी उस ज़माने में तहरीक यहाँ पे जब जारी था तो ये भी इनका हिस्सा था। नारा लगाते थे, जल्द से जुलूसों में जाते थे। इनका कहना ये था कि उस वक्त मैं जवान था, लगभग कोई 15 से 20 साल की उम्र होगी इनकी। हानी बोई नामे की थे आखिर साथ लुप्रानी। हाँ, पाकिस्तान सौ जोरे। हाँ। पाकिस्तान सौ जोरे तत लुप्रानी। पाकिस्तान जाऊ ते चौथ बस अच्छा कोदम दुरुस्त का बानो चुप मोना यो बरेटा दिली शाखे गाजी खान प्राणी अदाम प्राणी बोजुना era शाखे नगर गोना अच्छा। हे देवतानी का, हे देवतानी का? हाँ। का देवतानी? स्वगला बिचारो। ओ। मित्र। हे अंग्रेजान हे आसता न्ही ना ते टायमा एस आसता न्ही, आमी हिंदुआन सीख दी आसता न्ही ना। बाजार वाटत असं मामाच्या बी बदल करी असेल। कुछ फिज़िकली किरदार अदा किया किसी ने, तहरीक में बहुत सारे किरदार मिलके जो है ये पाकिस्तान जो है हमारे से वजूद में आया। तो आज भी ये अंकल अभी उसी दौर में जी रहे हैं। जिस तरह ये कमरा आप देख रहे हैं, ये बाप दादा की निशानी है और पुराने अदवार में इस तरह हुआ करते थे, कच्चे मकानों में सच्चे लोग रहा करते थे। तो जनाब, ये इसकी एक निशानी और इस वक्त मोबाइल स्क्रीन पे आप देख रहे हैं। और इस दौर में भी अंकल बग़ैर टीवी के, बग़ैर रेडियो के, बग़ैर घड़ी के, बग़ैर कैमरे के, बग़ैर social media 3G 4G, यानी कि all in one ये सोशल मीडिया से दूर तन तनहा ज़िंदगी गुजार रहे हैं। मिकी पर्सनल सवाल कोम, नाराज़ किनो वसाम। हाँ। शादी को आरो? शादी शादी করে দাম বেচুকি হয়, তা দাম বেরুকি হয়, জাদুকর দেন। अभी तक अंकल की शादी नहीं हुई है। आप भी हैरान होंगे, परेशान होंगे, तन तनहा अकेला इस कमरे में, इस घर में अकेला ज़िंदगी बसर कर रहा है। इन्होंने शादी भी नहीं की, ना ही इनके बच्चे हैं। इनकी काफ़ी जायदाद भी हैं और ये काफ़ी मोतबर शख्सियत है। इनकी काफ़ी जायदाद जो है यहाँ इनके ये जो है मालिक हैं, लेकिन अनफॉर्चुनेटली ये किस्मत की बात है कि इनकी शादी नहीं हुई। अच्छा, मिकी हेलो देत की 60 17 के वक्त हाता मी को हयात आबाद अवलाई। बिको हनसे दी जायदाद क्या आता सुशिनिया? क्या बिको तुम बुटु क्या जेन क्या जेन क्या मत है अब दुरुआ में जेन जेन। है कांदरी जमीन बेजमीता हुआ। ए गाज क्या करे? एक 80 पद बेजमीता वा। हाँ। एक 80 पद बेजमीता वा, 1 करोड़ 80 पद, 1 करोड़ 80 लाख का पद जमीन बेजमीन होनी है। क्या बढ़िया, क्या चलिए तो तालीम नहीं क्या पन्ना दस रे सो जे गलियो जे हले उसे तमाको वजह तक उसी जो रे ना ई जमान जुबर जमान दादवा ना बाबा करूँ करूँ। रेडियो ಕೂಡ ಕಾರ್ಡ್ ದೊರವುತವ ಮಾಮ? हाँ। ರೇಡಿಯೋ ಕಾರ್ಡ್ ದೊರವುತವ ರೇಡಿಯೋ? रेडियो का क्या सामान क्या उसको तो खबर को क्या खबर। बिको मिकिजान है और गोचानु गोरदोगान सोरा दारंग ग्या बेना तत याद आता किसो को की। क्या तमाम दुनिया क्या। गोरदोगान सोरा गुजारा बाउस्ते। गोरदोगान दारा मुंडी अरे हम ते करें बा गाँव गाँव 50 कर दो, 50 कर दो, क्या अच्छा ना, पुराना दिया है ये। आप देख सकते हैं, मैंने ये कहा कि अगर चाहे हम नए दौर में जी रहे हैं, लेकिन अंकल जी जो है वो पुराने दौर में जी रहे हैं। ये दिया है, इस पर दीवा क्यों ते किराओ तम दीवा हां से इगना मुचा कैसा ना मामा? थे हानि से नो दौर निश्चनी सोलर सिस्टम निश्चनी नो नो इशनारे जदीद बिजली इशनारे निश्चनी अतंग पुरानो गणसा। दावा कर बिजली बगाई एस बगाई हम टाके। बिको हायू क्या आदरे नियम की छुट्टी तेला। अभी भी जब लाइट चली जाती है, इसमें अंकल मिट्टी का तेल डालते हैं, दिया रोशन करते। चकाऊ की मामा, अब यूं समझ ले कि लाइट चली गई, अब अंकल जो है अपने लिए लाइट का बंदोबस्त कर रहे हैं। बिजली की बगान है मोटा केस। जब भी लाइट चली जाती है, दिया रोशन करते हैं। ये उम्मीद की दिया है। अगरचे उम्र की दिया मधम होती जा रही है, लेकिन रोशनी की दिया हमेशा रोशन करते हैं। ये दिलों में हमेशा नफ़रत की बजाय मोहब्बतें बिखेरते रहते हैं, दूसरों का ख्याल रखते हैं, हर एक के साथ सिंसियर हैं, लेकिन बात वहाँ के रुकती है कि आज भी ये अकेले लायक जी रहे हैं। बगाओ की ममा सक महमूद इस पर दुआ गुहश की ता जिंदगियों क्या की दीवा शेर हस ता अबद रोशन तान बेहचार। ना अरे निकी क्या दजना इजगा हमो जाओ हस बुदबली आसेफ को गुरा में मदर को गुरा बदले निकी में। अच्छा ममा, सऊदी अरब कुरा बियुसा नो बेरी मुल्क बियुसा? कुरी। बेरी मुल्क बियुसा नो? बेरी मुल्क कुरी कना दे बियुसु। نانو گانی۔ হাজ দি করিউসা? হ্যাঁ। হাজ? উমরা করিয়েছো। মাশাআল্লাহ, মাশাআল্লাহ, উমরা করিয়েছুস? উমরা করিয়েছো। মি কি জানে দি হানিসে লাইফ কে قسمه تیر بیان فیلال وقت تا لایف کچا تیر بیان شلی تیر بیانا۔ জান জান۔ تا وقت کچا تیر بیان تا وقت۔ ما بس که بیان حدیث بولا اوشک انکو کیا جبی کو جام نبمان تقدنی کی بغاز جبی ججو سارے با دیو۔ حیا پریشانیو دورہ ہر شخصیت دیا سنی کی زمین سلامت بہ چکو ای وجہ حیا محترم انسان دنیا کم نما بنی اسکرینا کیا شخصیت کی ساقے چکین حصہ میں کیو خیلو لکھین اور کیا دی ٹیم ہنس اس پا ملاو باو گیا ہموتے شپک مپک گنی گری بھی آئی اور واپس غیرمان گنی اچھ بوا اتفاق اس پارویتو دیکھو اس پا میکی سائی بودے کہ پوائنٹ اس پا سنیشے ہائی میکی ہمو گرانا ہمو اجیلی اس پا ہائی میکیو وزیر میکیو کافی بلوس بے غرض خدمت کرونیان۔ اچھا میکی۔ حاول دا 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 صدر سیلا تو کدا جبی کو تو کیا چاہو جی بی دا ما کو بیران تات کا بی ما بات میرا بات خلقهم جی بی دام جی چه میگو دے چابیک دور کہا کو بوشو من لگا اور۔ پایری اوندنی جی بنا پایری پای پای مای څخ پوشو کرا اوندی اس کو نا کیا کوسان جی بے لایفو شلی تیراو۔ جیبی کو نو بوسا گیا تا بگو کی باغای ہاتو جیبی کو بوسا گیا ابوسا لچے تا بوسا گیا لچ نو بوسا فقط بیشینا۔ ہاشنا۔ مطلب باختی گورسان دادر۔ باغوسیلا۔ گوری گوری ہاتے کا زمان گوری۔ رسن مصروفیات کیا بونی؟ یہ کچھ جیوان اسوبا ہے مس مسور ہے کوئی من بیزن کوئی دو شبای چردا مس مسور ہے اب یہ ہے۔ اچھا ماما لکه لگ بگ تو دیرو البت بیشیر دفعه بیسوس لا دیرو۔ مگه جمله بیشتر جان گردوالی کنی اشکاو نمت بدن ده تاف دنیا در چتا گوده جمگون برود دی گردوال اره دیاسپری دمونه دیاسپری اره دیاسپری۔ سا ای گروپو شکل بغاوش نمیا۔ ها۔ دیرو گردوغان گانی گروپو شکل بغاوش نمیا۔ تی گردوان نشکل بیجی آبیاتا بی بار باره روم باره گوشی بران گنه گوشی با بدیان بدیان تلغر اتان۔ هی شکور نو شوتنی البت۔ ها۔ شکور نو شوتنی البت شکور۔ شکور هستی باشه هستی به ارغن بیشوتن نام انا بدوني نمت بجي جاره هدل۔ اچھا۔ اسپر بهدل بدون نمت بجي۔ بیٹری ہے بجلی تو دیکھو۔ ايه همو انا بوش مني مني اتو۔ شکر۔ بوش شکور شنبا امان بجي لودن ننجا کیا فرد۔ ہے پنو دکان باو تانی اب دیرو بغوا پورا کیا جبی کو تے دکان لیاو تمیانو۔ دیرو پورا پینک بنی پورا بوشو گنی دا زمبیسی۔ بسکوٹ نو شوتانی ہاں بسکوٹ نو شوتانی بسکوٹ۔ بسکوٹ نو شوتانی بسکوٹ۔ پشتی زمانہ اب سا دورات سقیہ کیا کیا چھترا را اسٹاک باو تانی ماما۔ اسٹاک کیا باو سب اسٹاک با جبن بوئی گٹو کیک بوئی انو دیک بوئی دیک بوئی جبن گیک بوئی۔ تا ہم عمر فی الحال وقت چھترا کا سنیا تا ہم عمر۔ کیا بس حساب کریے تو کیا بتا کی ہے بازارو استروی که وقت کاری مایاری گویا گو مهاجین آجا کریے چور چور تیرو آجا کریے چور چور تیر چاو دیوا دارو کلاش کلاش کال اتو سنجرو خمے کو نمتنی کیا۔ اچھا۔ بکو کلاش تو کیا کو ادیا چور ماشین دی کراو چوری اس کراو چوری همونه همونه چور چور کجگیران دومو دیجی با تو کجگی کرا چور دومو کجگیر اور باہر همون تو چور کجگیر اتو سنجا تو دا همون کر بیسونی انا اجے اخمے وا اور دینا ہدس اس تو رہتا وہ مشکل سے تھا آنے در گیا ہتو باخوری ہتو حدیث در بلی کجیر همونیم کجیر ولی ہتو انا باخوری دومو باخوری ادنا تو ادنا حدیث برے دیکھو کجیران تو۔ اصلا برو نیسونی، نه من جندی نه خور که اصلا حتی برو دهی که حتی تنجیر اخمه کنو بده هدو. كده مغا أبنا بس هذا طول نغرا ہے کچھ نہیں۔ اس کو تو پتہ کہ وہ دنیا کی چٹا۔ بہت شکریہ تاسو۔ ہاں۔ تاسو مشغولگی کورس پتہ بہت زیاد مزہ رہے۔ بہت شکریہ۔ مزہ کیوں بده؟ تمہارے اڈے کر گیا۔ ইনশাআল্লাহ۔ খাম তামা বলে যে হবো যাবার দোকান টিপ করছে। صحیح۔ পার্টি এরা জানি দাদা পার্টি জাতি করে যাম। بہت شکریہ۔ পার্টি باگوسی۔ পার্টি যদি হাটে গেছি বা ফুল বিকো আর খালি দেখে যে সব মাছ ফুল মজালো কই। باگوسی، اللہ خیر قرآن باگوسی۔ हमने कहा चलो काफ़ी अरसा हो गया, अंकल से मिलते हैं। तो यहाँ आया तो इन्होंने हमने अपनी आंखों से ये देखा कि ये इनके लिए खाना बना के यहाँ ला रहे थे। तो अच्छे लोगों की इस जहाँ में कमी नहीं है। आज के पॉडकास्ट में इतना ही। अपने मेज़बान अशरफ हुसैन और हमारे मोतबर अंकल वज़ीर मामा और कैमरामैन इस्माइल को दीजिएगा इजाज़त। अल्लाह हाफिज़ निगहबान।